जय जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हंव मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी ब्लॉग से। काय माँ, का होगे? तो सुबह के शुरुआत ना बड़ा अच्छा से होवत हे। तो मैं ह ना, मोर यहाँ हाउस हेल्पर हे, वो दीदी ला बोले रहे हंव कि गोबर ले आबे, काबर कि ए जगह ला ना गोबर में लिपबो ना त अच्छा लगही। हाँ, एला हर साल लिपथन, तो फिर माँ बोलथे, "मंगा, मैं लिप दूँ।" और बिहनिया बिहनिया के टाइम में संगी हो, जइसे कि मैं आप मन ला बता चुकी हूँ कि मेर लगे हवे स्ट्रीट लाइट, रुक जा, बंद कर देत हूँ। हाँ, ओके, अब ये बंद हो गए हवे। तो माँ, ये गोबर ला मैं ला के दे देंव सुबह सुबह, और माँ बोलथे कि छोड़, मैं करहूँ अइसे करके। तो बस अब माँ लगे हवे। और अच्छा लगथे, मैं हा दिवाली के टाइम ना अक्सर करके जो हवय कि गोबर ओबर में ना लिपवात हूँ। बदली आ गई संगी हो, हमर बड़ी हे, कब सुखाही ते। तो गोबर में आज लिपवाही और आज हरे करवा चौथ, तो वो उपास हवे, तो दीदी नहीं आइस हे। तो अउ काय कहूँ संगवारी हो, बस ऐसे चलत हे। और सुबह सुबह यहाँ के मौसम में बहुत अच्छा रहिथे, सुबह शाम में भी, और धुंध वगैरह भी रहिथे। देखो, आज ना मैं अंदर आ गई हूँ और देखो, सुबह के शुरुआत होथे करेला से। अब एला ना मोर सहेली आए रहिस तो बोलत रहिस तोड़ लेबे करके, लेकिन अभी एक, दो, तीन, चार और ये तो पाँच, छः, छः ठन में साग बनही का संगी हो, बताओ? छः सात ठन हे, इसे तो सात ठन हे, अउ खोजबो तो मिल जाही, है ना माँ? हमन खोजे नहीं है ना वो करेला लऊ, तब बोले चना डाल के बनाबे त बन जाही ना ओतका कन। हाँ, अउ तो चलो, अविरल सोए हे शायद। अविरल सोए हे संगी हो, आज रविवार है ना, तो बिल्कुल मत उठाओ करके। अविरल, अविरल, उठो ना बेटा, उठो, उठो। सुबह हो गई, संडे वाली सुबह, पीयूष के साथ खेलने वाली सुबह। ये हंसा, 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 ये अन्ने तो नींद में है। ये तो बहुत नींद में है ना। ये हरे अविरल के गाल के तिल, जेमा आगे मोर दिल। चलो ठीक है, तो अविरल ला आराम करन देथन संगी हो, लेकिन ओकर दोस्त अउ एकर आज के दिन पूरा फिक्स रहिथे। क्रिकेट काबर उठ गया? ओ, गुड मॉर्निंग। वाह, पानी लाओ। संगवारी हो, अविरल के बहुत अच्छा आदत यही हरे कि वो सुबह उठ के ना एक गिलास पानी जरूर पीथे। तो मैं ह ओला पानी दे देथव। ये ले अविरल पानी, गरम पानी चाहिए था कि ठंडा? ठंडा दे दी। तो सुबह सुबह झाड़ू पोछा हो चुके हवे। अब ऐसे झन कहिहू, दीदी बिहनिया ले ब्लॉग बनावत हे भाई। हाँ, मैं आपे मन बर ब्लॉग बनावत हूँ। और सुबह सुबह सब काम चलत हे, मैं तो रेस्ट में हूँ, जैसे कि आप मन ला पता है। हाँ, गोबरेच ला दिखाहूँ मैं। माँ बोलत गोबर सोबर ला इसने मत दिखा। काबर नहीं दिखाबो माँ, सब झन जानत गोबर ला। अब तक खुदे बोले हज कि मैं करहूँ, नहीं तो दीदी आके करतीच, पर माँ के कहना है नहीं, मैं लिपहूँ। अउ वो ना माँ ला ना बहुत दिन हो गए लिपे, ओकरे सेती ना ओला शौक लागिस का हो। आय, ए ना गोबर, ए दे संगवारी हो, एती बर हे नहीं आथे गाय वाय, त गोबर करे थे माँ ह, इसने कहिथे, "देख तो कतका सुंदर गोबर।" भले ओला गोबर इतना पसंद है। देख, अच्छा हरा हरा दिखत हे, अइसे कहिके। आपे मन बताओ संगवारी हो, गोबर के भी क्वालिटी होथे का? तो माँ ह कहिथे एकदम मस्त हे, एमा लिपाही हे, सब अच्छा होही, अइसे कहिथे। तो बस आज माँ ह करवा चौथ हे ना, तो ओकरे वजह से मैं रंगोली डालबे करके वो ही हाँ बोलिस हे रंगोली डालबे, नहीं तो मैं है ना यही के आसपास करात हूँ संगवारी हो, धनतेरस के आसपास यहाँ पे पूरा गोबर से लिपाई वगैरह करवात हूँ मैं यहाँ, लेकिन ए दरी करवा चौथ में ही होगे। और देखो, ये माँ के तरीका से गोबर में लिपाई होवत हे। गोबर के क्वालिटी है, आय? चार गुना जाही। अच्छा हाँ, एकरो कीमत मिलथे ना। भुला गे रेहेंव मैं, हाँ, एकरो कीमत मिलथे संगवारी हो। दे दर्शकगण मन अइसने बैठे हे, एकदम अच्छा लगत ना, देख ना, एकदम मस्त से बैठे हे मन ह, दोनों झन। बिस्कुट खाहू का रे? रुक जा, एकर मन बर बिस्कुट ला देत हूँ। मैं ना सुबह सुबह मार्केट गे रहेंव, तो ये सब लाएंव संगी हो। चलो, ओमन ला देत हूँ मैं, हाँ, बिस्किट। कौन खाएगा बिस्किट? देखो, पसंद आइस रे बिस्किट? ए मन तो खा ले जाए, दू झन बाँच गे, रुको तुंहरो मन बर ला देत हूँ। कौन वाला नहीं खाया, वो वाला लो, देवन दे, ए लो। ए लो। हाँ। बस हो गया, हो गया, हो गया। अरे नहीं है रे भाई, हो गया। संगवारी हो, बिस्किट ना गाय के खवाए बर हमर घर ना स्पेशली बिस्किट आथे। आज सोचत होही दीदी इतना ठलहा बैठे हे ना। हाँ, मैं रेस्ट में हूँ संगी हो, मोर तबीयत कुछ ज़्यादा ही खराब है अभी, तो ना अभी कुछ भी नहीं करों। साग में फूल जाथे जल्दी के। तो ना हमर घर ना ए कुत्ता मन ल त मैं नहीं देवंव संगवारी हो, सही बतात हूँ, ज़्यादा हमन नहीं खिलावन। और लेकिन गाय बर प्रॉपर बिस्किट आथे ही। एहा घर से निकले से पहली या जब भी गाय ह आही ना तो बिस्किट देथे। और देखो, एकरे सेती मोला ना डर लगथे कुत्ता मन से। और अविरल के साथ ऐसे है कि ना ओला कई घौं दौड़ा हे, एकर सेती वो है ना थोड़ा हमन डरथन डॉग वॉग से। हाँ, पैर एकदम झिनझिन। और बिहनिया के बेरा है, पेपर वाले भैया भी पेपर लेके आ गए। तो आज के ताज़ा खबर का है पता नहीं। आज के ताज़ा खबर ये है कि आज रिचा दीदी हा थोकन ठलहा बेरा में बैठे है। ठलहा जैसे नहीं, कभू कभू मिलथे। तो भैया है ना कचरा फेंके लगे है, मतलब खाना ला। देखो, ओमन ला दिही तो ओमन पहली ले आ गए। हाँ। आप मन सोचत हो, ये मेर इतना ज़्यादा कचरा काबर हे? तो संगी हो, ये हमर घर के नो हे, बाहर से उड़ा के आए हे। हमर घर के कचरा मन ला हमन हा हत्ती फेंक के जला देथन, काबर कि एती हमर अउ प्लॉट हेबे, ओमा भले हमन फेंक देथन, अउ खाए पिए के चीज ला ओ मेर भले हे करे हेबे, काबर कि गाय वाय मन ओ मेर जाथे। तो ऐसे हे, लेकिन ये पूरा ना दूसर घर के कचरा मन ह यहाँ दिखत ना, हमर घर के कचरा नो हे। पर एला एक आध दिन भैया से जलवाहा, दिवाली के आसपास अच्छा नहीं दिखा घर के सामने ह। संगवारी हो, मैं है ना सुबह कन बस थोड़ा शूट करे रहे हूँ, ओकर बाद भुला गे रहे हूँ, तो देख सकत हो, इतनी तैयारी मैं कर दे हवं करवा चौथ के, थोड़ा बहुत हो गए हवे और मोला जाना है थोड़ा सा मार्केट, तो बाद में मिलता हूँ आप मन से। संगवारी हो, मैं सोचत हूँ आज मैं बना देता हूँ ड्राई फ्रूट्स के लड्डू। मिठाई ला मैं घर में ही बनाऊँ सोचत हूँ करवा चौथ के उपलक्ष्य में। तो चलो मैं बनाता हूँ अभी, मैं थोड़ा तैयारी कर लेता हूँ। का का डालहूँ पता नहीं, तो कद्दू के बीजा है। मैं ना दो प्रकार के बनाना चाहत हूँ, लेकिन अब पता नहीं कौन सा कैसे बनाहूँ, तो देखथन। रेसिपी शेयर नहीं करत हूँ संगवारी हो, कभी फुर्सत में करहूँ। सबले पहले एती गोंद जो हेवय, वोला मैं हा फ्राई करत हूँ। गोंद हा हड्डी मन बर बहुत अच्छा होथे, चलो मैं ध्यान देत हूँ संगी हो। ओ, क्या बना रहे हो मम्मा? बन रहा है ड्राई फ्रूट का लड्डू और ना एक मखाना और कुछ कुछ मिक्स करके, नारियल मखाना मिक्स करके एक अलग लड्डू बनेगा, क्योंकि ड्राई फ्रूट सारा रखा रहता है, आप लोग खाते नहीं हो, इसलिए ऐसा बनाना पड़ता है अविरल। तो संगवारी हो, ये सच्चाई है कि ना ड्राई फ्रूट ला इसमें नहीं खाना, तो मैं लड्डू बनाता हूँ और लड्डू सच में चट हो जाते हैं, काबर कि वो बहुत टेस्टी बनते हैं और बहुत ही ज़्यादा सरल है भाई। तो मैं दिखा, अभी ना फिर से गरम करे हूँ संगवारी हो घी ला, और ओकर बाद मैं ना ड्राई फ्रूट्स ला डालहूँ एमा। माने सबला ना बारी बारी से तल के निकालना रहिथे, फिर मिक्सी में पीसना है, वो आप मन ला बताहूँ। एला थोड़ा बेरा लगथे, काबर एला मैं बहुत अच्छा से ना सेकथों। हो, एला मैं अलग अलग ड्राई फ्रूट्स लेथों, लेकिन ए दरी ला मिक्स वाला भिगा के खाए बर लाए रहेन, लेकिन ये चीज़ हो नहीं पाइस हे, तो ना मैं एकरे लड्डू बनावत हूँ, बाकी अलग अलग करे में और ज़्यादा अच्छा रहिथे। यो मौसम बहुत ज़्यादा ही ख़राब हो गए हवय यहाँ पे और बादल गरजत हवे, लाइट भी बंद हे। और एती सबे ला मस्त भूंज के जोन हवय मैं मिक्सी में पीस ले हूँ। और ए मेर जो बनही वो हरय अलग लड्डू, बताया ना मखाना के और एक ड्राई फ्रूट के लड्डू, तो एमा गोंद भी डलत हे, एमा भी सब चीज़ डले हे। और लेकिन ये जो ड्राई फ्रूट के लड्डू बनही वो गोंद से बनही और एला गुड़ से बनाहूँ। तो अभी नारियल भी एमा बहुत अच्छा ज़्यादा क्वांटिटी में डालत हूँ संगवारी हो। तो एला मैं हा पहली अच्छा से भूंज लेत हूँ। तो संगवारी हो देख सकत हो लड्डू, ये मखाना के लड्डू और ये ड्राई फ्रूट लड्डू ला बनाए हे ना मना। संगवारी हो सुंदर एदे में रंगोली बनाए रहे हूँ और देख सकत हो माँ इतना सुंदर गोबर से लीपे रहिस और पानी गिरत हेबे। मौसम ना एकदम अजीब से हो गया। आज करवा चौथ है, माने कि सब झन जान लो आज तो चांद के दर्शन नहीं होय, काबर कि पानी गिरत हे। देखो, मैं ना संगवारी हो तैयार हो गया, दिखाता हूँ मेरा फुल लुक साड़ी। तो ये जो साड़ी मैं पहने हूँ ना, वो हरे मोर ननद के शादी के टाइम के, जो कि मैं नहीं पहने रही हूँ। और मैं ना छत्तीसगढ़ी ऑर्नामेंट्स बिना ना मोला खुद ला ना अधूरा लगथे, तो मैं वो पहनी हूँ, ऐसे सोचत हूँ। हालांकि डाउन पल्ला करे हूँ, काबर कि तीजा हमर जो पास है करवा चौथ है, और करवा चौथ पंजाब साइड के जो है तिहार हरे, लेकिन हाँ भाई, चौथ माता के व्रत हरे तो कोई भी कर सकथे। तो फिर मोला ना अपन छत्तीसगढ़ी आभूषण मन के बड़ सुरता आथे, तो मैं वो पहिनथों। संगवारी हो, मैं हो गे हावं तैयार और देख सकत हो मैं हा रुपया पहिने हव और कान में खिनवा पहिने हव और चूड़ी मुंदरी। तो ऐसे मोर कुछ लुक करे हव और एती गजरा, और एती गजरा मोला दर्पण में दिखाई नहीं आवे संगवारी हो। एती गजरा सब झन मस्त मिरर से भी बहुत सुंदर सुंदर फोटो वगैरह लेथे, वैसने मोला अभी नहीं आवे, नहीं सीखे हव। देखो अभी माँ हा पूजा करत हे। एक समूह का अर्थ है जैसे सात बेटे और एक बहन थी। सातों भाई व बहन एक साथ बैठकर भोजन करते थे। एक दिन कार्तिक की चौथ का व्रत आया तो भाई बोला कि बहन, आओ बहन, भोजन करो। बहन बोली कि आज करवा चौथ का व्रत है, चांद उगने पर ही खाऊंगी। तब भाइयों ने सोचा कि पीपल की आड़ में कृत्रिम चंद्रमा बनाकर दिखा दिया। पूजा पाठ हो गया संगवारी हो, चांद निकल गए, हमन जाथन पूजा करे। तो संगवारी हो, दिन भर मौसम खराब रहिस हे, संझा बेरा में पानी घलो गिरिस हे, तो डर्रावत रहेन चांद निकलही कि नहीं। अउ हमर मन के किस्मत बहुत अच्छा रहिस हे, चांद बड़ सुग्घर हमर घर तीरन ले दिखत रहिस हे। तो मैं घर के अंदर ही पूजा करे हावव, अर्घ दे हावव, पूजा उजा करे हावव। और एती हंसी मजाक करत, काबर कि ओमा धारे नहीं फूटत रहिस संगवारी हो, त ये मोर मजाक भी बनात रहिस हे। और पूजा पाठ करे हावन अउ छलनी ले चांद घलो देखेन। ये सब चीज़ करना थोड़ा सा अजीब से भी लगथे, लेकिन मज़ा भी आवत रहिस हे, काबर कि ये हा बीच बीच में बहुत ज़्यादा कॉमेडी करत रहिस हे। तो माँ भी रहिस हे इधर ही, तो पहली बार ऐसे होइस हे कि करवा चौथ में मैं सास के साथ में ही मनावत हूँ, तो मोला भी बहुत अच्छा लगिस हे। अउ देखो, निर्जला उपास रहिथे त पानी पियावत हावय अउ लड्डू खिलावत हे। जैसे कि मैं आप मन ला बताया हूँ ना कि हमन हा मिठाई बाहर से नहीं ले आन, इधर ही घरेच में बना है, तो वही ला खिलावत हेवय। और मैं हा घलो ओला खिलाए हूँ और एती ओखर जोन हेबे आशीर्वाद लेवत हूँ। बस संगवारी हो, ऐसे कुछ। अउ एक बहुत सुंदर से तोहफा लेके आए रहिस हे मोर पतिदेव हा। मोर पतिदेव नहीं आए रहिस हे, मतलब मैं और माँ जाके ले रहेन। ऐसे कभी नहीं होवय संगवारी हो। मोरो भी हालत वैसने हे कि अपन बर भी मोला खुद ही गिफ्ट ले लगथे। पतिदेव कभी सरप्राइज नहीं देवय, बहुत ही कम ऐसे होथे जब वो सरप्राइज देथे, खासकर बड़े ऐसना टाइप के चीज़ मन में। तो एक प्यारा से मंगलसूत्र मोला मिलिस हे, और एती मैं हा माँ ला लुगरा देवत हूँ, जो बोलथे ना सास ला दे जाथे, और सिंगार के सामान के साथ बस आशीर्वाद लेवत हूँ। माँ तो फोन में ही व्यस्त है भाई बहुत ज़्यादा। तो फिर ऐसे ही हंसी मजाक करत हमर करवा चौथ के उपास पूरा होइस। तो संगवारी हो, करवा चौथ वाला व्रत हो चुके हवे, अब खाथे शायद। तो मैं ना ये बनाए हवं पतिदेव बर, काबर के ओला पसंद है। सिंपल से खाना बने हे, तो बस खाथन पीथन। अउ खाए पिए वाला हमर तीजा उपास जैसे पूरा नहीं रहा है, खाए पिए वाला रहिथे, शाम कन सब खा लेथे। तो सबसे कठिन तो भाई जो छठ हे, ओखर रहिथे उपास, ओकर बाद तीजा के, फिर करवा चौथ कहे जाथे। तो संगवारी हो, ये ब्लॉग ला बस यही में सिरवावत हूँ। तो फिर चलथन, जय जोहार, जय छत्तीसगढ़।